कौन सा कानून की बात कर रही है माँ तू, जो खुद भी करया है? मधु, तन्ने जो करया ना, वो सही करया। तेरा बहम हो रहा है खामखा का, कि ब्याह ना हो लेण दे, बाद में बात करांगे। हमने जानकारी मिली है कि आपका पिताजी दो नंबर के काम करया करता। अरे तेरा नाम सुना था शहर में, बढ़िया घी दे है। सारे कितना अड़ंगा हो गया, कितना कितना पाड़ा। हाँ। हाँ। देख, तेरे खातर कड़े लेके आई, पैर के देखे सुथरे। वो 100 का नोट नहीं था मेरे धोरे पाट्या ओड़, हाँ। वो चलाया ही मैं दुकान पे, दुकान आले ने बेरा भी ना लाग्या। अच्छा है। और के? तू तो बहुत समझदार। वो वाह बेटी, बहुत अच्छा काम करके आई तू। क्या हो गया? अरे वो भी गरीब आदमी है, और तू धोखा करके आई उसके लिए। बाबू, धोखे की कौन सी बात थी? तने बेरा दे कितने दिन तक मेरे धोरे 100 का नोट था, वो चाले ए ना था दुकान पे। अरे दुकान आले ने देख्या ए कोनी, नू फोल्ड था, नू ए ले लिया। बढ़िया है, 100 रुपये अपने बच भी गए और उसने 100 रुपये मिल गए, किसी और ने दे देगा वो। और ऊं भी ये कड़े ना 150 के थे, उसने बेरा ना लाग्या, उन्ने नू सोची अक 100 के नोट में 50 का भी है, और नुए दे आई। बावली, यो तने गलत करया, नू नहीं करना चाहिए था। माँ, कुछ ना होता आज के टाइम पे, के 50-100 रुपया की बात। अरे देख, तू पैर के देख, तेरे घणे सुथरे लागेंगे। क्यों कोनी होता? उल्टे दे के आई बे। किसी बात करण लाग रहा बाबू, उल्टे क्यों दे के आऊं? बाबू ठीक कह सविता, उल्टे दे के आए कड़े। बाबू तो बावला होए रहा था, गेल तू भी हो रही है के? इसे इसे मौके कदे कदे लाग्या करे, और भीड़ घणी थी, ज्यां तै लाग्या। अच्छा, चोरी, धोखा, ये बालक घर ते सीखे हैं, अर तन तो अगले घर जाना है, उड़े भी ये काम करेगी, मेरी नाक कटवाओगी के? बाबू, किसी बात चुप हो जा, शर्म आनी चाहिए तने। रुपये तो मैं ऊं भी दे के आई हूँ माँ को, चोरी थोड़ी करके ले आई हूँ। ये तो और पाट्या ओड़ा नोट था वो, चालना ही नहीं था। क्यां तै गरीब आदमी का धक्का लगाया तने? ए तो फिर कदे दे देंगे उस तो फालतू फिर कदे नहीं, इब्बे देने पड़ेंगे। इब तो बेइज्जती हो जाएगी। हो जान दे, इसने बेरा पाटना चाहिए के करके आई आ। दुकाना पे तो चाल जाया करे, अपने धोरे ना चाले रे माँ। छोरी, मैं तेरे ते एक के बात समझाऊं हूँ, सच्चाई के रास्ते पर चालना है, चाहे कितनी कठिनाई आओ। और ये झूठ बोलना, धोखे ते चीज लेना, थोड़ी देर की खुशी है, आप ही नै आड़े चुकाना पड़ेगा वो। सविता। बापू, इसी ढाल कहन लाग रहे हो, जणु तो मैं किसी का खून कर आई। बेटी, अच्छी बात ना है, तेरे बाबू ठीक कह है, इसा काम कदे ना करिए। इब लिया ही लिया ही, छोड़ो ना इस बात ने। अरे वापस दे के आओगी तो अगला चार सुनावेगा, अच्छी बात थोड़ी है, आगे तो ना करिए इसे काम। ठीक है माँ, आगे तो ना जाऊंगी माँ, पर इब बदली ना करे वो। हाँ ठीक से, तू ना जाओ तू। मैं दे के आऊंगा, मन्ने झूठ ते सख्त नफरत है। जब दोबारा यो काम कर दिया ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ताऊ समझा दिए ने। दूनी बेइज्जती होगी, नू कह देंगे अपनी बेटियां ते ये संस्कार दे रखे हैं कि इनने। कई छोरी देखी है मन्ने, छुपा कर नू चीज ठा ले, ले जा है, बेरा भी कोनी पाटे उनका। बाबू। हाँ, ये सिखाइए तू इनने। अच्छा ठीक है बाबू, थम अपनी बेइज्जती क्यों करवाओ मेरे मारे, ले मैं दे आऊं। मैं जाऊंगा। बाबू। कौन? बेरा पाटना चाहिए, तेरे बाप की बेइज्जती होगी। हद हो रही है। यो काम करण ते पहला सोच र, इब बाबू की बेइज्जती हो जाएगी तेरी वजह ते, बनी बनाई इज्जत का दाग लाग जाएगा। मन्ने के बेरा था बाबू नू छो में आओगा, और मन्ने तो ध्यान भी ना दिया बाबू आड़े ही था। इसका मतलब बाबू नहीं होगा तो तू ये काम करेगी? आज तो तू ये कड़े लेके आई, कल और डाका डालेगी। ए, चुप कर जाए, इससे सुनाती रहोगी के? और मैं तो बन गई बड्डी डकैती। या देख मुकेश की बहू बाजार में गई थी और दिन मेरे गैल्या, 500 रुपया का सेट था और घाल के जेब में ले आई, उसने बेरा भी कोनी पाट्या, 500 रुपये बच गए ना उसके। ये बात ना समझ में आवे इनके, ये तो भलाई का जमाना ना है। तने बेरा है दुकानदार कितने काटे हैं। माँ, तू माँ है अक दुश्मन है? कम बोल मेरे ते। के शिक्षा देने लाग रही है? जमा बावली बन रही बेटी का एज में। हाथ ना धोया करे, तेरे ते कई बै कह रखी से मन्ने। कि तू ये साथ ना देगा तो कौन देगा? अरे तेरे डिस्ट्रिक्ट में सप्लाई मैं कर दूंगा, दो पैसा फायदा तन्ने भी तो हो जाएगा। देख लिए भाई, बढ़िया ऑफर है, तेरी जिंदगी बन जाएगी। क्या थी ड्रेस है, पुलिस ने मैं अपने आप देख लूंगा। ठीक से, पाछे करूँ फोन। साहब, रोज क्यों उलाहने आने लागे? क्यों, के बात होगी? घी में मिलावट इतनी करो आप। फिर थोड़ा क्वालिटी में सुधार कर ले, केमिकल थोड़ा कम गेरा कर उसमें। कितना करूं, आपने बेरा है। घी में स्टार्च की मात्रा बहुत ज्यादा हो रही है, बदबू आण लागी, लोग लेंदे कोनी। इस बात का तो मन्ने पहला ही बेरा था। रामफल का फोन आया था मेरे धोरे, दिल्ली ते सेंट मंगवा दिया इसा स्पेशल, घी में गेरते ए तेरे देसी घी जिसी खुशबू आओगी। मार्केट का सबतै पहला रूल होया करै लोगां नै बहका के राखणा, अर मार्केट तो पूरी तेरे हाथ में सै, नुए छोड़ रख्या मन्ने तो। मार्केट तो मेरे हाथ में है, लेकिन सामान किसी और पै जावै ना तो दुख भी मेरा ही हो। तो कह दे रे, इब रोला मिट जाएगा सारा, तू टेंशन मत ना ले। टेंशन लेणी पड़ै है, गूंगे की डेयरी में जां सारे। ये गूंगे ने भी खून पी लिया। सुसरा, जब तै दुकान खोली सै ना, म्हारी खराब माटी कर राखी सै। मन्ने कई बार समझा लिया है, आप भी समझा दो उसने, नहीं मेरा हाथ तळै आ गया ना, छोड़ूंगा नहीं। लड़ाई ना होया धंधे में, सारे दुकानदार उसके पक्ष में हो जाएंगे। एक काम करिए, थोड़ा रेट घटा दे, ये दिक्कत सै। कितना घटाऊं, बता दो, उतना ही कर दूंगा मैं तो। ऐसे आदमी का धंधा खत्म करना हो ना, 10-20 रुपये कम कर दे मार्केट में, सुसरा अपने आप ना भाज जाएगा। 10-20 रुपये कम तो उसने करे राख्या है, कम तै कम नू लगा दे, 100 रुपये कम करना पड़ेगा बिन। रात की पी ओड़ी थी, उतरी नहीं है तेरे। अरे 100 रुपये कम करेगा, के खाओगा और के बचाओगा? साहब, मेरी तो उतर रही है, आपकी कोनी उतरी है। जो समझाण लाग रहा हूँ, आपके समझ में ना आ रही। नू बताओ, 100 रुपये कम कर दिए तो मुनाफा अपना ही होगा। 100 में बहुत बड़ा नुकसान हो जाएगा। 20, 30, 50 रुपये देख लिए कम हुए थे ना, 10 रुपये और घटा दिए। थमने एक बात सुणी है, हाथी के खाण के दांत किमे और हो हैं अर दिखाण के किमे और। तो एक बार मुनाफा कमाण खातर एक बार थोड़ा सा मुनाफा कम कर देंगे ना, तो बचत अपने आणी है। फेर गूंगे की डेयरी में कोई कोन जा। ओ भाई, तन्ने जो करणा सै ना, कर ले, पर दो पैसे बचा के दिखाइए मन्ने बस। थम टेंशन ही ना ल्यो, मुनाफा इतना होगा कि आप नू कहोगे, "डिम्पल, तन्ने सही काम करया था।" रिश्ते की के रही तेरे? रिश्ते की बात चाल रही है, नू है, बिचौला 50 एक हजार रुपये मांगै है। मार माथे में, अर जै ना हो तो मेरे धोरे ले लिए, चिंता मत ना कर। आपने ही साधनी पड़ेगी। ठीक सै तो संभाल, हैं? ठीक सै। अरे, गाड़ी भरवा दिए जाके फैक्ट्री में। ठीक। आज करवा दिए रे। ओके। फोन आ लिए कई उसके। नू बता, तू क्या की टेंशन ले रही है? बाबू की टेंशन हो रही है। इसी के टेंशन होगी बाबू की? मेरे ती बता दे। वो सविता कोनी के, मेरी छोटली बेबे? हाँ। वा नुए दुकान पर ते किमे किमे चीज लिया आवै है और उन तै रपिये दे के ना आंदी, और बाबू कै फिर गुस्सा आ जाए है ज्यांतै। बावली, या भी कोई टेंशन है? वा बालक नू है। बालक थोड़ी रह रही है, इब आगे कॉलेज में जाण लाग जाएगी, 12वीं के पेपर होण दिए। और फिर बाबू का थमने बेरा ही है, उन्हें झूठ धोखा तै सख्त नफरत है। मधु, वा कॉलेज में जरूर जाण लाग गई हो, लेकिन उसनै बचपना तो ही बेरा होएगा। वा चीज किते न किते मैं तो समझूं हूँ, पर बाबू का तो दुख हो जाए ना इस बात का। इब बाबू दुकान पर गया वे कड़े उल्टे देण, बाबू की तो बेइज्जती होगी मिनटां में। के सोचेंगे, अक इसकी छोरी तो इसी है। कोई ना, छोटी छोटी बातां दिल पर नहीं लाया करे। और तेरी खातर एक सरप्राइज है। के? आंख बंद कर। नू ये बता दो ना के है। नू फिर मजा कोनी आवै सरप्राइज बताण में। चलो ठीक है। पजेब? हाँ पजेब, या वाए पजेब है। परसों तन्ने मेरे ती फोन में दिखाई थी, मन्ने बेरा था तन्ने पसंद आ रही है, लेकिन तन्ने हाँ कोनी करी, तन्ने चाहिए ये। मन्ने बताण की के जरूरत है, जब मन्ने बेरा है मेरी पसंद का नापसंद का तन्ने सारा बेरा है। अरे बना, सारी टेंशन छोड़ के, टेंशन तो एक कंधे धर दे, कुरड़ी पै गेर दे, ये तो हंसी खुशी रहा कर। हाँ, कितने की आई वैसे? इस बात तै तन्ने के लेणा है? ले तन्ने मेरे हाथां तै परे होण दूं। ना ना, अगर ये पजेब पायां में मेरे बाबू ने देख ली ना, तो छोह में आवैगा, 100 सवाल पूछेगा, कित तै लेके आई, के जवाब दूंगी मैं? मैं इन्हें संभाल कर रखूंगी, अपना ब्याह होगा जब पहरूंगी। ब्याह तै याद आया, नू बता दे कद करेगी ब्याह? नुए टाइम काटेगी पूरी जिंदगी? टाइम तो कोनी काढूं, पर बाबू तै बात करण की हिम्मत ही ना हो रही। हिम्मत तो करिए होगी, और नू भी मेरा जी कोनी लागता तेरे बिना ही। सच में? हाँ। ठीक है, तो करो बात, चलो। कद करेगी? तन्ने कितने महीने हो गए नू कहंदी नै? हाँ, तो काल करूंगी, काल करूंगी। तो हो जाएगी बात। मैं रूस जाऊंगा, फिर मानूं भी नहीं का? मना लूंगा। हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक, हो तेरा इंतजार है मरदे दम तक। बिना रहे कोई काम पूरा नहीं करवाता। तू कहना छोड़ के देख बिजली की फिटिंग ने भी। और कुंडू? भाई राम राम हनुमान। नई दुकान बनाई है? हाँ, इस कॉलोनी में थोड़ी दिक्कत सी रहा करती, सप्लाई ना होया करती, क्यों पाणी मुंह भरा रहा साड़ै। तो मैं कहा एक दुकान ले बना दे हाड़ै। रुपये घणे कमा गया किमे? भाई, ऊपर वाले की कृपा से, किमे मेहनत से। ऊपर वाली कृपा कोनी, मिलावट की कृपा है या। अड़ंगा बेचे है तू। कहण का के मतलब भाई तेरा? मेरा कहण का सही मतलब है। अरे भंडारा में तने घी बेच्या, सारे आदमी बीमार हो गए। दो नंबर का काम करे है के? फिर जरूरी है मेरे घी ते बीमार होए? के बेरा और सौदा खराब हो जावे रे। हलवाई ने बता दी, न्यू बोला घी खराब था। हनुमान, बिना काम की बात ना करया करे। पूरे शहर ने बेरा है मेरे घी की सप्लाई कितनी बढ़िया से। सब ने बेरा है। अरे किसी की जिंदगी ते खिलवाड़ करना अच्छी बात है के? तू ठेकेदार बन रहा है के सबकी जिंदगी का? मैं के ठेकेदार बन रहा हूँ? फिर? सच्चाई बताऊं हूँ, हराम का पीसा हराम में जाया करे। ओ भाई, मेरे ते ज्ञान देने की जरूरत ना से। मैं नोता ना दे कै आया थारे घर ने, अक मेरे धोरै घी ले जाओ। तमने बढ़िया लाग्या तो ले गए थे। अरे तेरा नाम सुना था शहर में, बढ़िया घी दे है। हमने के बेरा नू धोखा करता होगा। आज ती किसे ने कमी ना काढ़ी मेरे घी में। तू पहला आदमी है जो ये बात कहण लाग रहा है। मन्ने बदनाम ना करा हनुमान बिना खाब, ना तो अच्छी बात नहीं होगी, पहला बता दी है। बदनाम? सबूत मिल जाण दे, तन्ने जेल के भीतर नहीं गिरवाऊंगा। अरे जब गलत करया हो जब सबूत मिलेगा, मन्ने गलत ना करया। सरासर गलत। ये दिल्ली तै अड़ंगा ल्यावे है अर आड़े बेचे है। फिर क्यां ती लिया करे, टाल मार दिया करे। टाल मार दी, चार लोगां ते और कहूंगा। तेरा जी करे ना, वो कर लिए। ईब ताई तो हाँ भी ना भरूं था अक मिलावट करूं हूँ, अर ईब कहण लाग रहा सूं, करूं हूँ। बोल के करेगा? सब कैम बांध रख्या है, रपिये बगाऊं सूं। कोई बात ना, नू कहा करे, झूठ के पां कोनी होया करे, एक दिन स्यामी आया करे। घणी देर कोनी, तेरा काला चिट्ठा उघड़न आला है। ओ भाई, तड़के तड़के मेरा माथा खराब करने की जरूरत ना से। तेरे बस की जो हो ना, वो कर लिए। पर एक बात कह दूं, मेरे ते पंगा बहुत गलत लेने लाग रहा तू। अपने काम ते काम रख्या करे। गलत का साथ कोन दूं। तू आया बड़ा धर्मात्मा। एक दिन बहुत भुंडी बनेगी तेरे में। अरे देखी जाएगी जो बनेगी। बांध के तुर्रा आ गया तड़के तड़के। दुनिया का जमा ए जान के डर है, के करके छोड़ेंगे, राम तो डरदे कोनी। सारी हाण ये हील की चप्पल ना पहरया कर, कदे मैं के मोच आ गई ना तो बेरा पाट जाएगा तन्ने। तो इब तो मैं बाहर जा रही थी, जब पहर के गई थी, रोज रोज के मैं बता घर में भी पहरया। के बात होगी, क्यां तै बड़बड़ाते आओ हो? अरे दुनिया का जमा ए नाश गया, रपिये रपिये दिखे हैं बस, चाहे आदमी मर जाओ। तो दुनिया तो अपना फायदा ही देखेगी, सबने सिखाओगे के थम ईमानदारी का पाठ? अरे वो कुंडू फैक्ट्री ला रहा घी की। हाँ। भंडारा में घी लाए थे। अच्छा। घणे लोग बीमार हो गए, नकली घी बेचे है, और ऊपर तै आंख दिखावे मन्ने फिर। वो तो दिखावेगा, थम में पागल हो, जाके भिड़ो हो उसते। तो कहण ते भी गए के? तो किस किस ने कहोगे? सारा सामान में मिलावट है आज के टाइम में। अरे बाबू, नॉर्मल सी बात हो रही है तो आज के टाइम पे, कोई शॉकिंग की बात कोनी, जुकर थम शॉक हो रहे हो। तो बेटी ठोक के रपिये लिए हैं, चीज भी बढ़िया लेवांगे। बता भाई, तेरे बाबू के ना आवे समझ में, चाहे कितना समझा ले। हाँ, थारे समझ में कोनी आंदी। मेरा बाबू तो ठीक है कहण लाग रहा है, के गलत कह है? कल वो घी का आपां ने भी लेना पड़ गया, अपने किमे हो गया, फिर के करेगी तू? फिर भी ये बात कहेगी। तो बिना मिलावट का सामान कौन बेचे, मन्ने नू बता दो थम। अरे तो इब के उसका सर फोड़ोगे जाके थम? तो कहण ते भी गए के? अगला फिर नू और कहे, मेरे ते गलत पंगा ले है तू। क्यों बुराई बांधो अपने सिर? आपके दो स्याणी बेटी है, इनके कान ध्यान दे लो। काल ने कोई ऊंच नीच होगी ना, तो लेने के देने पड़ जाओगे। इनका सिर पे भाई भी कोनी। मेरे पर तो गलत कोन देख्या जा, और जो गलत करेगा ने, कहूं भी गा और सबूत मिल गए, उसने जेल में भी गिराऊंगा। ले भाई, ये हमने भी फंसावेंगे, मानने कोनी। आए माँ, कदे तो मेरे बाबू की बात में हाँ मिला लिया करे। ढंग की बात करे हैं ये, हाँ में हाँ भरूं। ढंग की करे हैं। या पूरा देश ने साथ है। ना, पूरा देश ने सुधारण का ठेका ले रखा है के थमने, मानो है कोनी। आपां खुद तो शुरुआत करांगे ना, जब देश में सुधार कर पावांगे। और भी लोग थे जिनने सुधारण की कोशिश करी थी, लेकिन वे नुए चले गए, किम्मे सुधार ना होया। तो मैं ल्याया था घी, लोग मेरे ती कहण लाग रहे हैं, मैं के जवाब दूं उनने? क्यां तै लिया करो किसे का ठेका फिर? अरे धर्म का काम था, मंदिर में भंडारा था। यो भी ठेका हो गया के? बाबू, कितनी कह ले मेरी माँ तै, कोनी पल्ला पड़े। जमा नकटी हो रही है दोनों की दोनों। नकटी तो तू भी हो रही है, स्यामी बोलण लाग रही। स्यामी के बोलूं? तू मेरे तै हो रही है, मैं तेरे तै ना हो रही। ए बेटी, सोच समझ के बोल्या कर। सही कहा या भी, दुनिया ने के सुधारांगे, ये कोन मानते अपनी बात। जब मैं तो कहूँ बाबू, पहला अपना में झांकणा चाहिए इंसान ने, जब आप बदलाव कर पाओगे किसे दूसरा में। खामखाई की बहस करण लाग रहे हो तुम, जाके काम क्यों ना कर लिया, ये रोटियां ने छोड़ के? ना, इसका बोले बिना ना काम ना चाले। ना तू ले हर काम है, 24 घंटे भांडे जा टक टक करती तू। या कोनी सीखे। तो बालक सै या, कर लेगी, तू बड्डी है ना। मैं भी 30 साल की कोनी होई हूँ, मैं भी बालक ही हूँ माँ, इसने भी सिखा लेगी मैं। तेरे तै छोटी सै या। माँ, या तो न्यू ढिलाओगी, क्यों बहस कर रही है की गेला? चल। रोज जाके काम करती आ ना सारी हाण। बालकां आगे ना गलत बात ना करया कर, इन पे के असर पड़ेगा? थम करो गलत बात, मैं ना करती। मैं करूँ हूँ? हाँ। किसे आदमी तै कोई जिम्मेदारी संभलवाओ ना, तो उसने संभालनी भी चाहिए। के कमी पागी अंकल जी? ध्यान तो रखा है सा। वो गाड़ी ने ठोक ल्याए, बेरा कै हजार रुपये लागे सै। अंकल जी, हांगा कोनी ठोकी, थागड़ गोला थे, आगे आगे। मन्ने नू कही थी, मगर औखी नू दारू मत ना पीण दिए। कोनी पी रहा था वो, बहम सै तेरे। उड़े 10 आदमी थे, अर सारे नू कहण लागे ड्राइवर दारू पी रहा, वे झूठ बोले सै? एक बता, घरक्यां का तो विश्वास नहीं, अर बाहरल्यां का विश्वास कर लिया तने। सही सै भाई, हर जगह गलत मैं हूँ सूं, तम ठीक सो। तन्ने ये कहनी अंकल। के हो गया बाबू? तू कित जा रहा था भाई, तेरे क्या लिकड़ गया? किल्ला में जा रहा था। के कर रहा था उड़े? वो सत्तू नू कहो था, वो सरकार का अंडर में आ गया थारा किल्ला। बता के करा इब? अच्छा रे। हाँ। के बना उड़े? बाईपास लिकड़ा है लंबा। फिर ये तो बढ़िया काम हो गया। जाएगा। इतना भुंडा मुंह बना क्यों कहण लग रहा तू? फायदा अपने है के? और के? वो नू ले कब्जा की जगह है यार। अरे पागल तो बका दिया ठीक सै, सारी नहीं मान्या करे। वो अच्छी भी कहा करे, कोन्या वो भी कहा करे। घरक्यां तै सलाह लिया कर पहले। पक्के कागज बनवा रखे हो जमीन के हमने, जो भी मुआवजा मिलेगा हमने ही मिलेगा। फिर बाबू इसमें तो अपना फायदा है, एक घी की फैक्ट्री और लगा देंगे। और रुक जा, घी बनानिया, एक फैक्ट्री तो लगा रखी है, उन्हें तो ढंग से संभालता कोनी, आधी हाण जा, आधी हाण नहीं। दूसरी की और आस कर रहा है। देख बाबू, के बावली बात करे। क्यों, सही कहण लग रहा है। इतनी लेबर छोड़ राखी, वो क्या खातर है? वो संभाल लेगी अपना आप। लेबर के भरोसे सारे काम ना होया करे, आदमी ने खुद भी जाणा पड़े है। पर कदे झांकली मार के देखे सै तू, के चाल रहा के ना। बाबू तू रहा, ये भी मैं चिंता करूंगा के? अरे मैं कत्ती बैठा रहूंगा रे, जिंदगी भर तई। और सुन अंकल जी नू कह, लेबर ऐसा चांडा बिठा के जागी, सब तुम कोनी बोड़न देगी तने, ठीक सै। सारी ईमानदार लेबर ले रखी है बाबू ने। पैसा सै ना, कई आदमियां ने बेईमान बना दिया करे। तो बेटा, थोड़ी हाण जाके बैठ जाया कर, संभालया कर काम ने। बाबू, जब तक तू है, मैं तो झांकूं कोनी उड़े। यो रोटियां का बल्कि फेंका है। अरे, इसने ज्ञान कोन्या, जब धंधा सीख जाएगा ना, ज्ञान अपने आप हो जाएगा। मेरा है, ये खाण ने मिला है, जरूरत हो उतने रुपये बरत ले है। क्यों? बराबर में बैठा है। यो नू ना समझे जिम्मेदारी बेटा, इका परथा करना पड़ेगा। बाबू, यो चुगली तो करेगा, काल इसती पीण ने ना मिली, सीधी बात कह दे ना। अरे, मैं कदे पीऊँ भी हूँ अंकल जी, बताइए ना, वो बकवास करना रहा। और सुन, रिश्ता आली का है ना, वो कोनी मांगे, वो करवा करे रिश्ता, उसका आगे जकरा कर दूंगा। सही सै, जब इके कान पकड़न वाली आ जाएगी ना, जब सीधी राह अपने आप चाल पड़ेगा ये। किसका ब्याह करने की कह बाबू? अपना कर लियो। थारा तो हो रहा है, दो दो बारी करवाओगे। क्या लग है? कलयुग में दो दो की बार, चार चार भी हो जाए ब्याह। मोटे दिमाग के, तेरे ब्याह की बात करन लग रहा है। मैं ना करता बाबू, इबे पढ़ूंगा मैं, अबे काचे काटूंगा मैं। काचे काटा पढ़ेगा, देखिए। 10वीं तो 3 साल में पाटी थी अंकल। तो जा यार तेरे घर, दिमाग खराब करना ना है मेरे पहले। कोई बात कोनी बेटा, इन्हें घणा मतना कह्या करे, आधे ते फालतू काम ना संभाल रहा सही हो। बाबू बोले घणा है और काम कम करे है। वो तन्ने बेरा सै के मन्ने, काम का आदमी सै यो। तू अपने लक्षण देख ले, तू के कर रहा है, के ना। मेरा ब्याह बू का जिक्र ना करियो, ठीक सै, मैं अपना आप कर लूंगा, करूंगा जो। हाँ, तो पसंद आओ तो बताए भी दिए मन्ने, ठीक है, तेरे तै दूर ना हूँ मैं। कितना ही लुक ले, तेरा पांडा कोन छोड़ूं। अरे मैं क्यां तै लुकूंगा? मन्ने के मैं चोरी कर रखी सै? फैक्ट्री में देखण गए थे, उड़े पाया कोन तू। हाँ तो प्लाट लिया है मन्ने, इसकी चार दीवारी करवानी थी, मिस्त्री बुला रख्या सै। के दिक्कत है तन्ने? क्यां ती लेके आया पुलिस ने? तेरे ती मन्ने कही थी ना, जिस दिन मेरा सबूत हाथ लग गया, उस दिन जेल के पीछे पाओगा। अरे सबूत तो जब हाथ लागेगा ना, जब मैंने किमे गलत करया हो। क्यों खामखा बकवास करण लाग रहा हनुमान तू? इब तेरी बातां में कोई कोनी आवे, सबूत ले रहा हूँ। वीडियो देख, घी में मिलावट करण लाग रहा ना, अर मन्ने जनाब ती भी दिखा दी। इब किस तरह बचेगा? चिंता ना करो हनुमान जी, इब म्हारा काम है। अरे, हम तो तन्ने बहुत अच्छा व्यापारी मान्या करते, अर तू यो दो नंबर के काम करे। जनाब, इस वीडियो पर के विश्वास करण लाग रहे हो आप? आजकल ये फंक्शन इसे चल रहे हैं, किसे नै खड़ा कर दे हैं। मार्केट में बहुत घणे दुश्मन सैं मेरे। नू सोचा इसका काम क्यों बढ़िया चल रहा सै, किसे ने जलते बुलते ने करया सै यो काम। वीडियो में तू दिखे है, अर वीडियो असली है या नकली, इस चीज का फैसला तो पाछे होगा। फिलहाल तो तन्ने मेरे गेली थाने में चालना पड़ेगा। साहब, सरासर गलत आदमी है यो, अर मैं तो नू कहूँ हूँ, इसने उम्र कैद की सजा होणी चाहिए। चिंता ना करे हनुमान जी, इसने उम्र कैद ए होगी। अरे 302 वाला काम कर दिया इसने तो, मिलावट का जहर खवावे है। अर आप एक काम करो, इब आप जाओ, आगे का काम म्हारा है। आप जिसे आदमी दो चार और हो जां ना, तो इस तरह भेड़िए ये काम कोनी करें। ठीक सै साहब। चिंता ना करे, तू जा हनुमान जी, मैं देखूं इसने। ये बेरा पाटेगा तने, क्यूकर घी में मिलावट करा करे। अरे भूंडू, के करण लाग रहा है, मन्ने मरवावैगा के? ये मन्ने सपने आवें सैं, बाकी यो मेरे खिलाफ सबूत ले रहा सै। सीसीटीवी कैमरे में कढवाणी पड़ेगी, किसने या हरकत करी है। या तो तेरी किस्मत अच्छी थी जो मेरे तै टकरा गया, जै किसे और पुलिस धोरै चल्या जा ने, सारी उम्र जेल में पां पीटता। अर इसका जल्दी जल्दी समाधान कर दे, खतरा बण सके तेरी खातर यो। या बात तो कती सही कहण लाग रहे हो, किमे ना किमे सोचणी पड़ेगी। कई दिन का मेरे पाछे लाग रहा है। जो करणा है ना, जल्दी कर दे, घणा खतरनाक आदमी लागे मन्ने यो। ठीक सै, थारे पैसे थारे धोरै पहुंच जाएंगे। पहुंचा दिए, पहुंच जाएंगे नहीं, बेरा ना पुलिस आळा का, अपणे बाप के भी कोनी होंदे। बेरा जनाब, कै साल तै मेरा साथ देण लाग रहे सो आप। बस तो यो साथ न्यूए बण्या रहवैगा। रोटी और बनाऊंगी साथ से। माँ। हाँ। वो जिया तै जो सूट सीमणे दे के आई थी ना, उन्हें सीम दिए, उसका फोन आया है, ले रुपये दे दे, ठा ल्याऊं। रुपये बाद में दे देंगे, तू सूट लिया पहला जा। बाद में कड़े दे देगी, तन्ने बाबू की आदत का बेरा कोनी, जो उन्हें बेरा लाग गया ना तो 70 भाषण सुनावैगा, किसे के रुपये नहीं राखणे चाहिए, किसे की उधार नहीं करनी चाहिए, झूठ नहीं बोलना चाहिए। अर मेरे बस की कोनी बाबू की और सुणनी। तो तेरे बाबू तै बतावैगा कौन? मैं ना बताऊं, दो चार दिन में मैं आपे दे आऊंगी, तू चिंता ना करे। तू ना बतावै तो के है, जिया की माँ का बेरा कोनी तन्ने, जब रास्ते में आते जाते भी दिख गया ना तो भी टोक देगी, अक आए म्हारे रुपये देणे हैं। मैं तेरे तै कही ना, तू सूट लिया, पीसे की चिंता ना करे। तो पीसे ना देती तो एक काम कर, मधु ने भेज दे, वा ठा ल्यावैगी, मैं ना जाऊं। हद हो रही है, मधु कोनी जावे, तन्ने बेरा ने, वा तो मना कर दे है बाहर के काम खातर। अच्छा ठीक है, नू बता के बणा खाण का? बनाऊंगी इब्बे। बता कद बनाओगी? नू देखे 11 बज रहे, भूख और लाग आई, वा तो भाजगी कॉलेज में। तू साफ सफाई करे तो है कोनी, सारा काम मन्ने करना पड़े है। वा भाजती भाजती एक आधा काम करके जा है बेचारी। चल ठीक है, तो फिर तू बना ले, इतने मैं ठा ल्याऊं सूट, और तू उस धोरै फोन कर दिए। ठीक सै, और सीधी जाइए, सीधी आइए। सीधी जाण नै बता, मैं पड़ोसियां के बैठूं? मन्ने बेरा है, कोई सी सहेली मिल गई ना, बातां में लाग जाएगी तू। अच्छा ठीक है, जाऊं ते मैं। हाँ। आऊंगी, इतने बना लिए। बना लूंगी, जा। तन्ने ना कहूं आया बाद के रोटी बना ले। बात सुण ले ध्यान लगा के, जब पाछली बारी ढाला पीपे कम हो गए ना, तो जी काढ ल्याऊंगा। तो इसमें मैं के कर सकूं हूँ? पीपे पीछे ते कम गए थे। पीछे तो ना गए, फिर गिनती करके निकाल सका था। अक सारे काम मैं करूंगा, बेरा ना कद अक्कल आवैगी तेरे में। मेरे पर डटण तै के फायदा है? भेज दूंगा पूरे डब्बे। हाँ, तो पिलानी पहुंचाणे सैं 450, अर चले आ जाइए गैल। मैं आड़े का संभालूं, कूड़ा का? मनोज ने भेज दो। मनोज कुंडू का छोरा सै, गाड़ियां मांडेगा वो। इब लेण दे मौज। काम तो बचण लग गया। मैं तो को काम तो बचदा ना। कई दिन तै देखण लाग रहा हूँ बेटा, दिमाग और की तरह है तेरा। साहब, आपने बेरा है, नया नया ब्याह होया है, गृहस्थी का नहीं भी ध्यान देना पड़ा मन्ने। बेटा, घरआली ने जब बढ़िया लगेगा, जब दो पैसे लेके घर में बड़ेगा। दो दिन पाछे देखिए, तेरे पाछे पे लात मारेगी वा। ठीक सै साहब, आपने तो खामखा बात करनी। खामखा की बात ना करता मैं, बढ़िया बात बता दे तो खामखा की लागे जा सै। ठीक सै, चला जाऊंगा मैं। जा फिर, बाट क्यां की देखे सै? एक ऑर्डर और भी था। ठीक सै। यो तो निपटा ले। तू जेळ में का बाहर कद आ गया? भीतर कद गया था? तेरा दिमाग ठीक सै? तेरे कहे तै कोई मन्नै जेळ के भीतर गेर देगा के? अरे सारे सबूत तेरे खिलाफ थे और पुलिसिया तन्नै ले गया था। इस तरियां के घणे गोज में राखूं सूं मैं। तेरे तै मन्नै पहला भी समझाई थी ना, रपिये कमाऊं तो बगाऊं भी सूं। तेरे जिसे कुतरू घणे हांडैं सैं, मेरा कुछ ना बिगाड़ सकते, समझ गया? कोई बात कोनी, मैं एसपी धोरै जाऊंगा, डीसी धोरै जाऊंगा, तेरी सजा जरूर करवाऊंगा। अरे तू चाहवै के है? क्यों पाछै पड़ रहा मेरे? के मैं लेखा रहा हूँ के तेरा? मिलावट का काम बंद कर दे, मैं टाल कर दूंगा। तू यो बोलणा बंद कर दे ना। पर तन्नै शर्म कोनी आंदी के जम्मा भी? शर्म क्यां की आओगी रे? बढ़िया धंधा करण लाग रहा सूं। आग तो तेरे लाग रही सै ना, अक यो इतने रुपये की ढाल कमावै सै। बढ़िया तेरे खातर है, लोगां खातर तो जहर सै वो, जहर। जब और कोई ना बोलता, तेरे क्यों दर्द हो रहा है भाई? के चाहवै तू, नू बता दे। मन्नै चाहे कोर्ट में जाणा पड़ो, तेरे ती सजा जरूर करवाऊंगा। तू सजा करवाओगा? हाँ, मैं करवाऊंगा। कोई बात कोनी, आड़ै कोनी सुणी, आगे तो सुणेंगे। हनुमान, परिवार आला आदमी है तू, आगे पाछे बहुत घणे हैं तेरे। किमे दिक्कत होगी ना, तो सारा परिवार बैठ कर रोवैगा। के दिक्कत होवै थी? सच का साथ देणा चाहिए, अर सच आखिरी में जीतता है। मन्नै इस बात का बेरा है। नहीं मानना तू? कोनी मानूं, कितनी धमकी दे ले चाहे तू। मैं कई दिन हो लिए, कई बै कह रखी है मैं तेरे तै। अरे गलत करण लाग रहा तू यो। गलत करण लाग रहा सूं? हाँ। अब तू क्या करण लाग रहा सै, हैं? बहुत दिन हो लिए तेरी बर्दाश्त करते करते। मैं कोनी डरूं तेरी धमकियां तै। चला जाइए पुलिस धोरै, कोर्ट में, जड़ै तेरा जी करै। देख्या ना सच्चाई का पुजारी, खो दी ना अपनी जिंदगी। मेरे अर मेरे धंधे के बीच में जो आओगा ना, नुए मरेगा। संदीप भाई, दो पीपे घी के चाहिए थे। कोई बात कोनी ताऊ, दे देंगे घी तो, पर क्यां में चाहिए तन्नै दो पीपे? भंडारा लगाणा है। भंडारा में ना जमा बढ़िया घी देवांगे, ठीक सै? और रेट बूझ लिए, उसते 500 रुपये कम दे देंगे, क्यों, धर्म का काम सै। भाई, एक दो जगह में घी में किमे शिकायत मिली है। क्यां की मिलावट मिल गई ताऊ? दुनिया ले जावै है, आज तक तो किसी ने शिकायत करी कोनी। सैंपल चेक करण ला रे, अच्छा। उनमें भी बढ़िया आवै है। ठीक सै, अर भंडारा में देणा हमनै, हाँ। वो गलत जगह कोनी देणा, दुनिया खावेगी। भाई, दो पीपे घी के भेज दियो ठिकाणा पे। कोई बात कोनी ताऊ, भेज दूंगा डेरा में, ठीक सै? हाँ। बाकी नू करिए, रुपये के पाछे दे दिए, पहली दुनिया प्रसाद खाओगी ना, नू बता देगी किसा घी था, किसा नहीं। ठीक। भेज दूंगा मैं, तड़के भेज दूंगा। ठीक। बाबू, बाबू उठ जा ना। मैं इन छोरियां ने क्यूकर संभालूंगी अकेली? इंस्पेक्टर साहब, होया के? नु मेरे बापू को गोली किस तरह लागी? देखो जी, हमने जानकारी मिली है कि आपका पिताजी दो नंबर के काम करया करता, और जो इसके विरोधी गैंग आले थे ना, उनने यो काम करया है। पर आप चिंता ना करो, मुजरिम चाहे पाताल में भी लुक गया ना, तो भी टोह के ना आपके स्यामी ल्यावांगे। ना जी, आपका जरूर कोई गलतफहमी हुई है। मेरा बापू इसा गलत काम करे ना सकता। इसने तो खुद ने झूठ ते इतनी नफरत थी, फिर माँ, ये गलत धंधे किस तरह कर सका मेरा बापू? मेरा बापू गलत कोनी जी। गलतफहमी तो थारै है जी। अर यो शराफत का ढोंग में तो ये काम करया करता, ताकि इस पर शक ना हो किसी ने। ना जी, ये तो बहुत ईमानदार थे। अर यो दाग है ना, बहुत गलत लग गया है। मेरा आदमी तो कभी सौ का सौ है। आप एक काम करो जी, दाग की तैयारी करो। ना माँ, मेरा बाबू किते ना जा सकता हमने छोड़ के। कहना बाबू ने उठ लेगा। बाबू। बाबू, आँख खोल ले। हम आज के बाद ऐसा कोई काम ना करां जो तन्ने गलत लागता हो। पर हम हाथ जोड़ां तेरे आगे, उठ जा। बाबू। इब कोई फायदा कोनी रोण का, दाज की तैयारी करो, भीतर चालो। मधु, एक बात बता, तन्ने मैं इतना पराया लगा लिया के? इतनी बड़ी बात होगी, एक बार बताण की सोचे रे, मेरा किमे लागे कोन्या था? तू तेरा लागण की बात करे है, मैं उसने अपना बाप ए नहीं मानदी। मन्ने घिन आवै खुद तै, अक मैं उसकी बेटी थी, वो मेरा बाप था। तन्ने ना बेरा, बहुत घटिया आदमी था वो, दो नंबर के धंधे करया करता, बेरा ना के के काले कारनामे थे उसके। मधु, तेरे अंदर कोई गलतफहमी है, तेरा बाबू इसा कोन्या था। मन्ने भी नुए लाग्या करता, मेरा बाबू इस दुनिया का सबतै बढ़िया आदमी है, पर सच्चाई तो कुछ और ही थी। अच्छाई का ढोंग करया उसने, और कुछ नहीं। म्हारे जज्बातां गैल खेल्या वो आदमी। फिर भी तेरा बाबू था, इतना गंदा बोलण का तेरा हक कोनी बणदा। अगर मेरा बाप होंदा ना वो, तो इतना बड़ा धोखा ना करे म्हारी गेल, जो उसने करया है। मधु, कोई माँ बाप अपणे बाळक खातर गलत कोनी सोच सकदा। तन्ने लागे है, क्योंकि तेरा बाप इसा कोनी। चल छोड़ ना, तू किस इंसान का जिक्रा कर रहा है, मन्ने उसके बारे में कोई बात ना करनी। चल छोड़ इन बातां ने, तो ब्याह की तैयारी कर, घोड़ी पे चढ़ के आऊंगा तन्ने लेण खातर। इब या फेक स्माइल मत कर, खुल के हंस ले। जितना बुरा होणा था हो लिया, इब अपणे अच्छे दिन आवैंगे, समझ गई? राजी रह्या कर। एक सुथरी नारी रे, लिखत की प्यारी। किसे भी आदमी ने जमीन तै आसमान ताईं पहुंचण खातर तीन चीजां की जरूरत पड़या करे, पैसा, किस्मत अर पावर। पैसा अर किस्मत तो मेरे धोरै पहले ए है, अर जितने पावर हाथ में आगी ना, पूरी भिवानी मार्केट पे कब्जा कर लूंगा मैं। आपकी सही बात है, लेकिन बढ़ोतरी कम होण लाग गी, घी कम बिकै है। सारे काम हो जाएंगे, बस शांत दिमाग तै काम करया कर। ये क्या हो गया बाबू? कुछ ना। काम धंधे की बात थी बेटा। तू बाबू, आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल ना। मना तो नहीं करोगे ना? आज ताईं तन्ने कोई मुंह में तै चीज काढ़ी है अर वा मन्ने पूरी नहीं करी, इसा होया है? बाबू, मेरे एक छोरी पसंद आ गई, उसके लिए ब्याह करना चाहूँ। अच्छा रे। फिर या तो खुशी की बात है, लेकिन छोरी किसकी है अर कित की है? हनुमान जी की छोरी सै, सुई गाम की है। साहब, वो है हनुमान। समझ गया, कोई बात ना बेटा। मतलब बाबू समझ गया? कई बात इसी हो हैं जो ना ए कहवै ना, तो समझ जानी चाहिए। अर तेरी खुशी म्हारी खुशी बावले, तन्ने छोरी पसंद है तो हमने भी, तू चिंता मत ना करे, कर आऊंगा बात मैं। ठीक सै, एक बार बाजार में जाओ, हाँ? ठीक। साहब, ये तो वही काम हो गया, एक तीर तै दो निशाने। किस तरह? किस तरह की? वो तो जा ए लिया, अर छोरी भी इस घर की बहू बन जाएगी। कई बार भगवान छप्पर पाड़ के दे दिया करे, समझे? समझ। कुछ होने लग रहा है, बढ़िया होने लग रहा है सब। ठीक सै, तो मैं फैक्ट्री में जाऊंगा। सविता, बेटी, क्यों रोण लाग रही है तू? रोए तै के तेरा बाबू वापिस आ जाएगा? माँ, क्यों छोड़ के चला गया बापू हमने? म्हारा के कसूर था? वो म्हारे तै इतना नाराज हो गया के? बेटा, अपना कोई कसूर कोनी। जितनी सांस थी ना, उतनी वो पूरी कर गया। अर तन्ने के बेरा कोनी, भगवान के आगे ना किसे की ना चाले। उसकी मर्जी के बिना तो पत्ता भी ना हाले लाडो। तो हमने के कसूर करया था जो भगवान ने म्हारी गेल इसी करी? म्हारी किस्मत में ना तेरे बाबू का साथ इतना ही था। रोया ना कर तू। जब तू बीमार होगी तो मैं क्यूकर संभालूंगी? घर का खर्च भी कितना हो जाए। निन्ने मधु भी देखे ने, उसके के दुख कोनी तेरे बाबू के जाण का, पर वो दिखाती कोनी लाडो। तू भी समझ जा, मैं जब थमने नू देखूं ना रोते हुए, तो मेरा भी कालजा पाट पाट कै आवे है। तो माँ, इस तै तो अच्छा भगवान हमने भी ठा लेता, हमने बाबू के बिना तो ना रहना पड़े। नू नहीं बोल्या कर लाडो। किस बाबू खातर रोण लाग रही? वो बाबू जो घोटाले करया करता, हैं? मिलावट की चीज बेचा करता, बेबे। दो नंबर के धंधे करया करता, उस बाबू खातर रोवे के? उसने अपने बारे में सोची कदे? मधु। सही कहूँ माँ मैं, एक नंबर का घटिया इंसान था, धोखेबाज। पागल हो रही है के तू? अर किसी बात करण लाग रही है? तन्ने लागे के बाबू इसा कोई काम कर सके है? मन्ने तो खुद तै भी ज्यादा भरोसा करया था, पर वो भरोसा इस कदर तोड़या, इब कदे दोबारा किसे पे भरोसा ही ना होगा। माँ, बाबू इसा कोई काम ना कर सकता, और ना बाबू ने करया, और ना बाबू की कोई गलती। तो पता ना बाबू के गोली नू किस तरह लागी? गलती तो लाग गई होगी। गलती तो क्यूकर लागी? उड़ै करे के था, जड़ै ये धंधे होण लाग रहे थे? तन्ने बेरा कोनी के तेरे बाबू का, हैं? उसने तो गलत के खिलाफ हमेशा आवाज उठाई है। दिखावा करया है अच्छाई का अपने आगे। और इस बात ने तुम जितना जल्दी समझ लोगे ना, उतना ही बढ़िया रहेगा थारे खातर। क्यों अपने कीमती आंसू बहाण लाग रही उस खातर? तन्ने सारी बातां का ना बेरा, और बिना कुछ बेरा होए तू बाबू ने नू दोषी ना ठहरा सकती, माँ। उसने ऐसा काम करते एक भी बार ना सोची, अब मेरी बेटियां का क्या होगा, मेरी लुगाई का क्या होगा? मधु, के बोलण लाग रही तू? सही बोलूं माँ मैं। और रोज की रोज उसे आदमी खातर अड़ै मुंह काढ्या करे इस घर में। तू ही तो थी जो हमेशा उनका साथ दिया करती, हमने कहा करती कि बाबू की बात मान लिया करो तुम, उल्टे ना चालो, झूठ ना बोलो, चोरी ना करो। अर आज तू ए उन पे इल्जाम लगावे है। क्योंकि मन्ने सच्चाई का ना बेरा था। मेरे बाबू ने पर्दा गेर रखा था मेरी आंख्यां के ऊपर। मधु। अच्छाई का, वो उतर गया। दो दो मुखट्टे पहन रहा था वो आदमी, अपने आगे किमे अर बाहर किमे। और मेरे तो नू हो रही है, घिन आवै मन्ने तो उसे कमाई तै, पाल पोस के बड़े करे हां। मधु, इस जबान पर कंट्रोल रख ले। इब एक भी शब्द नहीं सुनूंगी मैं उनके खिलाफ। ठीक सै, पर मेरे आगे उस इंसान खातर आंसू ना बहाया कर, बस बता दी तेरे ते। मधु। इसका तो दिमाग खराब हो लिया, पागल हो गई या तो। लोगां की सुणी सुणी इसने, बावली सै, उनकी बातां पे विश्वास करे है। पर तेरे बाबू इसा कोनी था, तन्ने बेरा ना लाडो। बेरा माँ मन्ने, अर मन्ने मेरे बाबू पे खुद ते भी ज्यादा भरोसा है। एक ना एक दिन या सच्चाई मधु के सामने जरूर आओगी, फिर इसने बेरा पाट जाएगा इसका बाबू गलत कोनी था, कति सही था। छोरी मेरे पसंद है जी, इकलौता छोरा है मेरा। और उसकी पसंद की मैं टाल थोड़ी मार सकूं। दोनों आपस में एक दूसरे तै बहुत घणा प्यार करें। मैं भी नुए चाहूँ जी, मेरी बेटी ने बढ़िया घर बार मिल जाओ, हर खुशी मिले। और देखो जी, अपना तो गरीब ही ब्योंत है, लेण देण खातर कुछ कोनी जी। कमाल की बात करो हो जी आप, पूरे शहर में मेरे नाम का सिक्का चाल रहा है, मन्ने क्या चीज की जरूरत है कोन्या। या छोटी बेबे। हाँ जी। अच्छा, चलो। मधु ने देखण आ रही है ये। पढ़्या करे बेटी। सविता, बेटा कुछ पूछे है? बुरा ना मानियो जी, इसका दिमाग ऐसा ही है। कोई बात कोनी। असली बात तो या है जी, या अपनी बेबे तै बहुत घणा प्यार करे है, पर इब इसने जब नू बेरा पाट गया कि ब्याह के दूसरे घर जाओगी, या तो थोड़ा दुखी होगी, नाराज हो रही इससे। कोई बात कोनी जी, भाण भाणा का आपस में लगाव होया ही करे। हाँ जी। मधु, जा बेटी, चाय बना ले। पर मैं तो आपने नू कहूँ, जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी दोनों बळदां का ब्याह कर द्यां। अब बामण तै कह के कोई तारीख कढवा लियो। ठीक सै जी, कढवा लूंगी। और चिंता करने की कोई जरूरत कोनी, जितना भी रुपया ब्याह में लागेगा, मैं लगाऊंगा। ना ना जी, नू तो इसके बाबू ने किमे इकट्ठा कर रखा था पीसा, वो लगा देंगे। वो आप देख लियो, ना तो मैं तो नू कहूँ, क्यों खामखा तंग हो आप, जरूरत है कोनी। ये तो आपका बड़प्पन है जी। आगे बळका के और काम आ जाएंगे रुपये। तेरा बाबू होता ना, तो बहुत खुश होता कि मेरी मधु के हाथ पीले हुए हैं। माँ, उसका तो नाम ना लेओ ना तो ए ठीक सै। मधु, अपना मन साफ कर ले तेरे बाबू की ओर से। तेरा बाबू बहुत अच्छा आदमी था लाडो। मेरे बहुत दुख होवे जब तू इसी इसी बात बोले है। इब तो ना कहे कुछ भी। रो ना तू माँ, चुप हो जा तू। ठीक सै। मैंने सोचा वो देख ले, रिश्तेदार भी टाइम पर साथ ना दे रहे, कोई नहीं आया इब ताई। लुगाई बाहर में बैठी है, मन्ने जाके संभालनी पड़ेगी। सविता, मधु ने तैयार कर, मन्ने तो इसा आया था करना। मैं संभालूं। के बात होगी? बेबे, तू ये ब्याह ना करे, वो तन्ने भी मार देगा। क्यां तै बावली, के बात होगी? बेबे, जे तू उस घर में ब्याह के चली गई ना, तो वो तन्ने भी मार देगा। कौन है? के कहण लाग रही है तू? सही कहण लाग रही मैं। अपने बाबू की कोई गलती ना थी अर बाबू मरया ना था, उस गुंडू ने मारा था। मन्ने अपनी आंखां ते देख्या था, पर मन्ने डरती ने थारे ते बताई कोनी। तो तू यो ब्याह ना करे। मन्ने बाबू तो खो दिया, पर मैं तन्ने ना खोना चाहती। इतनी बड़ी बात थी, तन्ने मेरे ते बताई क्यां तै कोनी? मैं आज लग बाबू ने गलत समझती आई। बाबू गलत ना था, इतने दिन तै मैं तन्ने नुए समझाण लाग रही थी। बाबू की कोई गलती ना थी। यो ब्याह ना करे बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मैं तन्ने ना खोना चाहती। चुप हो जा। बाजे नगारा रणजीत के, म्हारे ब्याहण आए। बाजे नगारा रणजीत के, म्हारे ब्याहण आए। अपनी बेबे छोड़। ल्याओ जीजा, द्यो इतने एक। कोई बात ना, पाछे हिसाब कर देंगे, रस्म करवा लो। और क्यों लेट करो हो? देखो, बारिश का टाइम हो रहा है। अपनी बेबे छोड़ के म्हारे ब्याहण आए, अपनी सीमा छोड़ के म्हारे ब्याहण आए। दूसरा करो, दूसरा। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, छोरी तो छाई तेरे बाप के। गढ़ छोड़ रुकमण बाहर। रुक जाओ जी। पंडित जी, हाँ जी। थोड़ा तकाजा कर लो ना, क्यों वार करण लाग रहे हो? ले बेटा, परा दे। आज हनुमान जी आड़े होते तो कितना खुश होते। एक बाप अपनी बेटी का ब्याह होता देखे है ना, उसते बड़ी खुशी कदे होती है कोना। हाँ जी, ठीक है ना, भगवान की मर्जी में खुश हम तो। टाइम तो पहला चले गए वो। वा खुशी म्हारी आप पर देखी तो ना गई। के बात करण लग रही बेटी? मधु। सही बात करूं मैं। के बोल रही तू? पागल हो गई के? पागल तो मैं आज तक थी, जो इन पर भरोसा करी बैठी थी और अपने बाप ने मैं गलत कर रही थी। शुभ मुहूर्त पे किसी बात करण लाग रही बेटा? तेरे बाबू ने कुण गलत बतावै? वो तो बहुत बढ़िया आदमी था। बढ़िया आदमी था, जब भी उसके भीतर में गोली मार दी थी। गोली मार दी थी? अरे बढ़िया आदमी का तो झाड़ झाड़ बैरी हो है, के बेरा किसने मारा है वो? जिस तरह के आप बैरी थे, है ना? होश में तो है, के कहण लग रही है तू? होश में आज आई हूँ मैं, आज ये मेरी आंख्यां पर तै पर्दा उठ्या है। तेरा बहम हो रहा है खामखा का। ये ब्याह नै हो लेण दे, बाद में बात करांगे। अपणे मुंह तै अपणी सच्चाई उगलोगे या छह की छह भीतर में ठोक दूं? बोलो, कितनी बेरहमी तै मेरा बाप मारया था? बताओ अपणे बेटे ने, इसने भी तो बेरा लागे, इसका बाप कितना बड़ा जल्लाद है। बोलो। तो और के करता मैं? मेरे पाछे पड़ रहा था। कितने दिन हो लिए थे, कदे पुलिस ने लेके आवै था, कदे मिलावट का इल्जाम लगावै था। मेरा सारा धंधा चौपट कर दिया था उसने। तो उसने तो गलत ना करया, मिलावट करे ना था तू। तेरी वजह तै कितने लोगों की जान गई थी उस भंडारे में, तन्ने इस बात का अंदाजा भी है? फिर दुनिया मरे है, उसने ठेका ले रखा था के सारी चीजां का? ले रखा था, धर्मात्मा आदमी था वो तो, अपनी आंख्यां आगे गलत होंदा ना देख सका था। पर तन्ने, तन्ने मेरा बापू इस धरती पर तै खो दिया, म्हारे सर के ऊपर तै बाप का साया छीन लिया। के कसूर था उस आदमी का और के कसूर था म्हारा? के बिगाड़ दिया था तेरा? बोल। के सबूत है अक मन्ने वो मारा था? सबूत? मैं हूँ सबूत। इसे ने मारा था बेबे अपना बाप। मार दे इस आदमी ने जान तै। बोली, या गवाही देगी पुलिस में। मन्ने अपनी आंखां तै देखा था, इसे ने मारी थी अपने बापू के गोली। मार दूं तेरे भी, हैं? मधु। बता। मधु, इसने कानून के हवाले कर देंगे बेटी। तू यो पाप ना करे, यो तो गंदा आदमी है। कौन सा कानून की बात कर रही है माँ तू, जो खुद भी करया है? ठीक है मधु, कानून तो इसने छोड़ भी देगा, क्योंकि रुपया वाला आदमी है ना यो। ले मधु, अपने बाप की मौत का बदला, छह की छह तान दे। अरे, मेरी औलाद हो के तू किसी बात करण लाग रहा? ए बेटा, ए बेटा, माफ कर दे मन्ने। तेरी औलाद होण तै बढ़िया, जिस टाइम होया था उसे टाइम मर जांदा मैं, तो बढ़िया था। तेरे ती तो बाप कहंदे ही शर्म आवे मन्ने। इब बोल, तेरा खुद का जाम्या होड़ा आज तेरे तै बाप कहंदे ही शर्मावे है। थू है तेरे जिसा बाप पे। ना, जब मेरा बाप मारया, जब तरस नहीं आया तने, इब गिड़गिड़ान लाग रहा तू। माफ कर दे, माफ कर दे। मनोज, माफ कर दिए मन्ने, पर इसने जो करया, वो ठीक नहीं करया। मेरे बाबू का कोई कसूर ना था, बहुत बढ़िया इंसान था वो, पर इसकी वजह तै मौत आण तै पहला चला गया। इब तू जो भी सजा देगा, वा मंजूर है मन्ने। मधु, तन्ने जो करया ना, वो सही करया। अगर मैं तेरी जगह होता ना, मैं भी यो करता।